कोरोना रोग कैसन बा एकर नइखे दवाई हो। डैनिया कतना घर खइलस न जाने कतना खाई हो। कोरोना रोग कैसन बा एकर नइखे दवाई हो। डैनिया कतना घर खइलस न जाने कतना खाई हो। शुरू तो चीन से भइल पूरा दुनिया में चली गई। शुरू तो चीन से भइल पूरा दुनिया में चली गई। घूमल फिरल भइल मुश्किल सुझत नइखे उपाय हो। डैनिया कतना घर खइलस न जाने कतना खाई हो। मोदी जी कइले लॉकडाउन तब न भइल शहर टाउन। मोदी जी कइले लॉकडाउन तब न भइल शहर टाउन। कहले कि घर में बैठी के ताली थाली बजाई जा। डैनिया कतना घर खइलस न जाने कतना खाई हो। जिला बक्सर थाना सिमरी मानिकपुर गंगा के कगरी। जिला बक्सर थाना सिमरी मानिकपुर गंगा के कगरी। पुलिस कर्मी संगे डॉक्टर राशन बाटत दवाई हो। डैनिया